अस्सलाम वालेकुम प्यारा शागिर्दो, उम्मीद है तो सब ठीक ठाक है मज़े में हूंदो। असां प्रीवियस लेक्चर में डिस्कस कयोसीं न्यूक्लियर फ्यून ते। न्यूक्लियर फ्यून छा हो, जंहिंमें ॿ हल्का न्यूक्लियस पाण में कंबाइन पिया करायूं ऐं उन खां पोइ हिकिड़ो हेवी यानी ॻरो न्यूक्लियस एलिमेंट पिया फॉर्म कयूं ठाहियूं। इन प्रोसेस खे असां छा चयोसीं, न्यूक्लियर फ्यून। उन खां अलावा असां न्यूक्लियर डिटेक्टर्स पढ़ियासीं, जंहिंजे ज़रिए असां इहो पिया मालूम कयूं त जेके आयोनाइज़िंग पार्टिकल्स आहिनि उन्हनि जो पाथ कहिड़ो आहे, ठीकु आहे, उन्हनि जो बिहेवियर कहिड़ो आहे ऐं उहे आयोनाइज़ कीअं कंदा आहिनि ऐं उहे डिटेक्ट कीअं था थियनि। यानी इहे प्रॉपर्टीज़ जेके आहिनि असां न्यूक्लियर डिटेक्टर जे ज़रिए मालूम कंदा आहियूं। विल्सन क्लाउड चेंबर जा जेके फ़ाइदा हुया उन जे ज़रिए असां छा पिया करे सघूं, उन जे ज़रिए असां E/m रेशो मालूम करे सघूं था ऐं उन खां अलावा E/m रेशो मालूम करे सघूं था ऐं उन खां अलावा कंहिं बि चार्ज जी साइन मालूम करे सघूं था। साइन माना पॉजिटिव आहे या नेगेटिव। एनर्जी मेजर करे सघूं था पार्टिकल्स जी ऐं उन्हनि जो रेंज बि मालूम करे सघूं था। विल्सन क्लाउड चेंबर जा कुछ डिसएडवांटेजेस बि हुया। कंहिं बि आयोनाइज पार्टिकल खे डिटेक्ट नथा करे सघूं, बल्कि उन जो सिर्फ़ पाथ विज़िबल कंदा आहियूं, ठीकु आहे। उन खां अलावा ही कंटिन्यूसली सेंसिटिव कोन्हे को, माना सेंसिटिविटी हिन जी सफ़ा लो आहे। दैट्स वाई असांजो इहो डिसएडवांटेज आहे, इहो हिन जो ड्रॉबैक। उन खां अलावा असां पढ़ियोसीं GM काउंटर, असां पढ़ियोसीं गीगर मुलर काउंटर। GM काउंटर असांजो सेंसिटिव काउंटिंग कंदो आहे, बिल्कुलु सेंसिटिव आहे। बीटा ऐं गामा रेज़ जी आसानीअ सां यानी इलेक्ट्रॉन्स जी आसानीअ सां करे सघंदो आहे, लेकिन अल्फा जी आसानीअ सां कोन करे सघंदो आहे बिकॉज़ ऑफ हेवियर आहे असांजो केरु अल्फा। दैट्स वाई उन जे लाइ एतिरो सेंसिटिव कोन थी सघंदो। हाणे इन जा डिसएडवांटेजेस छा हुया त इहो एनर्जी पार्टिकल्स जेके इंसिडेंट हूंदा यानी आयोनाइजिंग पार्टिकल्स हूंदा उन्हनि जी एनर्जी मेजर नथो करे सघे, डिटेक्ट नथो करे सघे। उन खां अलावा इहो पार्टिकल्स जेके हूंदा उन्हनि खे डिस्टिंग्विश माना उन्हनि में फ़र्क़ु बि मालूम नथो करे सघे, क्लियर। ऐं उन खां अलावा ही फास्ट काउंटर कोन्हे को, GM काउंटर इज़ नॉट फास्ट काउंटर, माना फास्ट काउंटिंग नथो करे सघे बिकॉज़ ऑफ डेड टाइम। उन में असां पोइ पढ़ियोसीं त क्वांचिंग कंदा आहियूं, ठीकु आहे। हिकिड़ी असां गैस क्वांचिंग पिया कयूं, ॿी इलेक्ट्रिकल क्वांचिंग पिया कयूं। इन जे करे इहो डेड टाइम वारो प्रॉब्लम सॉल्व थियो त असां अॻियां हिकु ॿियो यानी हिन डिटेक्टर्स जो आख़िरी असां सॉलिड स्टेट डिटेक्टर पढ़ूं, ठीकु आहे। सो अचो ॾिसो, सॉलिड स्टेट डिटेक्टर या सेमी कंडक्टर डिटेक्टर हूंदो आहे। कीअं हूंदो आहे, इंट्रोडक्शन छा अथसि, इट इज़ मोस्ट सेंसिटिव डिटेक्टर केपेबल ऑफ डिटेक्टिंग 3 अल्फा बीटा एंड गामा रेस। अल्फा पार्टिकल खे, बीटा पार्टिकल खे एंड गामा रेज खे भी डिटेक्ट करे सघे थो। ऐं ज़हन में रखो ही मोस्ट सेंसिटिव आहे, माना हू एतिरी सेंसिटिविटी माना जल्दी में हू डिटेक्ट करे ॾींदो, जल्दी न। हिन में डेट टाइम जो प्रॉब्लम आहे, न ही वरी का गैस अथसि। ही सेमी कंडक्टर मटीरियल आहे। छा आहे, सेमी कंडक्टर। सम्झूं था त सेमी कंडक्टर मटीरियल आहे छा। हाणे प्रिंसिपल कहिड़ो आहे, when radiations are allowed to enter the depletion region, electron hole pairs are produced. Hane, what are the semiconductor materials? You know very well. तव्हांखे ख़बर आहे त semiconductor material लफ़्ज़ मां क्लियर आहे, सेमी कंडक्टर्स। सेमी माना हाफ, माना ये चई सघूं था त सेमी कंडक्टर मटीरियल्स माना सम टाइम इहे कंडक्टिंग यानी कंडक्टर्स बिहेव कंदा आहिनि ऐं सम टाइम इहे बिहेव कंदा आहिनि एज अ इंसुलेटर। इहे जेके सेमी कंडक्टर्स हूंदा आहिनि इहे प्योर कंडक्टर्स कोन हूंदा आहिनि, इन्हनि में डॉपिंग यानी मिलावट करणी पवंदी आहे, ठीकु आहे। इहे मिलावट असां हिकिड़ा मिलावट करणी पवंदी आहे। असां हिकिड़ा प्योर एटम्स खणंदा आहियूं जर्मेनियम ऐं सिलिकॉन जा, पोइ उन में इम्प्योरिटी यूज़ कंदा आहियूं। उन में छा यूज़ कंदा आहियूं, उन में छा मिक्स कंदा आहियूं, इम्प्योरिटी। इन जे करे असांजा उहे छा थी वेंदा आहिनि, उन प्रोसेस खे छा चवंदा आहियूं, डॉपिंग चवंदा आहियूं। छा चवंदा आहियूं, डॉपिंग चवंदा आहियूं। हाणे इहा डॉपिंग जेका कंदा आहियूं, हिकिड़ी असां डोनर डॉपिंग कंदा आहियूं ऐं ॿी असां एक्सेप्टर डॉपिंग कंदा आहियूं। हाणे इहे जेके डोनर डॉपिंग आहिनि, जंहिंखे असां एन टाइप मटीरियल चवंदा
आहियूं ऐं जेके एक्सेप्ट डॉपिंग आहिनि उन्हनि खे असां पी टाइप मटीरियल चवंदा आहियूं। हाणे डोनर डॉपिंग में छा कॉन्सेप्ट हूंदो आहे, माना एन टाइप में छा हूंदो आहे, एन टाइप में इन एन जो मतलब छा है, निगेटिव माना इलेक्ट्रॉन्स जे बुनियाद ते आहे। हाणे इहो जॾहिं डॉपिंग थींदी आहे, इम्प्योरिटी थींदी आहे, मिलावट थींदी आहे, उन वक़्तु असांजा जेके मेजॉरिटी चार्ज कैरियर्स हूंदा आहिनि हिन में उहे इलेक्ट्रॉन्स हूंदा आहिनि, उन्हनि जी कंडक्टिविटी वधाइण जे लाइ असां मिलावट कंदा आहियूं। हाणे जेकी मिलावट हूंदी उन जेको एन टाइप में जेकी मिलावट थी आहे उन में जेके चार्ज कैरियर्स आहिनि वधि में वधि घणे खां घणा उहे केर हूंदा आहिनि, उहे इलेक्ट्रॉन्स हूंदा आहिनि। मेजॉरिटी कैरियर्स, मेजॉरिटी ठीकु आहे, चार्ज कैरियर्स, ऐं जेके हिन में एन टाइप में माइनॉरिटी में हूंदा आहिनि उहे केर हूंदा आहिनि, माइनॉरिटी में होल्स। हाणे होल छा आहे, असां चवंदासीं कंहिं बि एटम में जेकी वेकेंट सीट हुजे इलेक्ट्रॉन जे लाइ, माना जगह रहियल हुजे, उनखे असां चवंदा आहियूं होल। ऐं होल इज़ अ पॉजिटिव बिहेव कंदो आहे, ठीकु आहे, पॉजिटिव बिहेव कंदो आहे, पॉजिटिव चार्ज कैरियर, चार्ज कैरियर, क्लियर। हाणे इन में इहे घटि हूंदा आहिनि, माना हिन में असांजी कमी कंहिंजी आहे, हिते कमी कंहिंजी आहे, होल्स जी, ऐं घणाई कंहिंजी आहे, असांजे इलेक्ट्रॉन्स जी। पी टाइप में केर वधीक हूंदा आहिनि, यानी एक्सेप्टर डॉपिंग में पी टाइप में केर वधीक हूंदा आहिनि, पी टाइप में हूंदा आहिनि असांजा पी फॉर पॉजिटिव, ठीकु आहे। हाणे हिन पी मटीरियल में असांजा जेके मेजॉरिटी में हूंदा आहिनि उहे केर हूंदा आहिनि, उहे असांजा होल्स हूंदा आहिनि। छा हूंदा आहिनि, होल्स। ऐं जेके माइनॉरिटी में हूंदा आहिनि पी टाइप मटीरियल में, यानी एक्सेप्ट डॉपिंग में, उहे केर हूंदा आहिनि, इलेक्ट्रॉन्स, केर इलेक्ट्रॉन्स। माना हिते कमी कंहिंजी आहे, इलेक्ट्रॉन जी आहे, वैकेंसी घणी आहे, जगह घणी आहे, लेकिन इलेक्ट्रॉन्स जी कमी आहे। इन बुनियाद ते असां इहो पी टाइप ऐं एन टाइप यूज़ कंदा आहियूं। इहो डिप्लीशन रीजन छा आहे, डिप्लीट थी वञणु, माना इन रीजन में एन ऐं पी टाइप जे विच ते जेको डिप्लीशन रीजन आहे, इतां इलेक्ट्रॉन्स ऐं होल्स डिप्लीट थी चुका आहिनि, निकिरी चुका आहिनि ऐं न्यूट्रल थी चुका आहिनि। माना इहो जेको रीजन आहे न, इहो न्यूट्रल हूंदो। छा हूंदो, न्यूट्रल। माना इते नई इलेक्ट्रॉन्स फ्री आहिनि, असांजा चार्ज कैरियर्स, नई असांजा इते होल्स आहिनि। इते केर हूंदा, इते हूंदा कंप्लीट एटम्स। त इन बुनियाद ते असां चवंदासीं इते को बि चार्ज कैरियर न हूंदो आहे। हाणे असांजो कॉन्सेप्ट छा आहे हिते, त असां छा कंदासीं हिन प्रिंसिपल जे बुनियाद ते। ॾिसो, जॾहिं बि वेन रेडिएशंस आर अलाउड टू इंटर, जीअं ई रेडिएशंस इंटर कराईंदासीं त उहे केॾे ईंदा, हाणे हिन डिप्लीशन रीजन में। हाणे हिन डिप्लीशन रीजन में केर हूंदो, एटम्स हूंदा आहिनि। हाणे एटम्स में इलेक्ट्रॉन बि हूंदा ऐं प्रोटॉन बि हूंदा आहिनि, एज वी नो दैट, ऐं न्यूट्रॉन बि हूंदा आहिनि। हाणे हिन एटम में जीअं ई रेडिएशंस इंटर थींदा त हिते जेको इलेक्ट्रॉन हूंदो उहो एनर्जी एब्जॉर्ब कंदो। जीअं ई एनर्जी एब्जॉर्ब कंदो त उहो छा थींदो, एक्साइट थींदो। एक्साइट थींदो त हाणे हिन एटम मां ही सेपरेट थी वियो। हाणे हिते जेकॾहिं ही इलेक्ट्रॉन थी वियो ऐं हिते हिन एटम में छा थी वई, होल थी वियो। माना इलेक्ट्रॉन ऐं होल जो पेयर ठही वियो कंहिंमें, डिप्लीशन रीजन में। ईअं ई हिन डिप्लीशन रीजन में त खोड़ एटम्स हूंदा न्यूट्रल, माना को बि चार्ज कैरियर न हूंदो, त एटम्स त आहिनि। हाणे इहो हिकिड़े एटम सां अची जेकॾहिं रेडिएशंस टकराया आहिनि, इंसिडेंट जेके असांजा आयोनाइज़िंग रेडिएशंस आहिनि, त इहे त रुगो हिकिड़े सां त कोन टकराया हूंदा, इहे त अलाए केतिरनि एटम्स सां टकराया हूंदा। त पोइ अलाए केतिरा इलेक्ट्रॉन होल, इलेक्ट्रॉन होल, इलेक्ट्रॉन होल कंहिंमें क्रिएट थिया हूंदा, डिप्लीशन लेयर में या डिप्लीशन रीजन में। क्लियर। हाणे हिन डिप्लीशन रीजन में यानी लेयर में अलाए केतिरा इलेक्ट्रॉन होल पेयर ठही विया आहिनि। हाणे हिते कॉन्सेप्ट आहे त हिते असां छा यूज़ कयो आहे, हिन में असां रिवर्स ब्यास यूज़ कयो आहे। छा यूज़ कयो आहे, रिवर्स ब्यास। छा हूंदो आहे रिवर्स ब्यास, एन टाइप मटीरियल के पॉजिटिव टर्मिनल सां कनेक्ट कयूं ऐं पी टाइप मटीरियल के नेगेटिव सां कनेक्ट कयूं त इन खे छा चइबो आहे, असांजो रिवर्स ब्यास। छा, रिवर्स ब्यास। हाणे इन में थींदो छा आहे, रिवर्स ब्यास में
असांजो डिप्लीशन रीजन वधीक मिलंदो आहे ऐं करंट जेको आहे एक्चुअल हिन में जेके मटीरियल आहिनि उन्हनि जो करंट न मिलंदो आहे, इते माइनॉरिटी में करंट मिलंदो आहे। माना हिन मटीरियल जे करे असांखे जेको करंट मिलंदो उहो घटि मिलंदो। असां चाहियूं था जेके रेडिएशंस इंटर करायूं उन्हनि जो पल्स मिले, उन्हनि जो करंट काउंट थिए हिन काउंटर जे ज़रिए। क्लियर? हाणे हिते इन जे करे असां हिते रिवर्स ब्यास कंदा आहियूं। वरी ॿुधी छॾियो रिवर्स ब्यास छो कंदा आहियूं? बिकॉज असांखे हिकु त डिप्लीशन रीजन वधीक मिले। छो डिप्लीशन रीजन वधीक मिले? छो जो डिप्लीशन रीजन जेतिरो वधीक हूंदो उन में एटम्स ओतिरा वधीक हूंदा, उन में इलेक्ट्रॉन होल पेयर ओतिरा वधीक ठहंदा ऐं इलेक्ट्रॉन होल पेयर जेतिरा ठहंदा ओतिरो असांजो फ़ाइदो, ओतिरा पल्स काउंट थींदा। ॿियो रीज़न छा आहे रिवर्स ब्यास जो? इहो रीज़न इहो आहे त माइनॉरिटी करंट मिलंदो मटीरियल जेको सेमीकंडक्टर यूज़ सेमीकंडक्टर डायोड यूज़ कयो आहे जेको, इन में असांजो छा थींदो? इन में करंट रिवर्स ब्यास जे करे घटि मिलंदो आहे। फॉरवर्ड ब्यासिंग में असांजो करंट छा हूंदो आहे? वधीक मिलंदो आहे, उन में डिप्लीशन रीजन सफ़ा ख़तम थी वेंदो आहे। ठीकु आहे, श्रिंकिंग थी वेंदो आहे। क्लियर? इन बेसिस ते असां चवंदासीं ही असां रिवर्स ब्यास कंदा आहियूं। हाणे जीअं ई हिन डिप्लीशन रीजन में अलाए केतिरा इलेक्ट्रॉन होल पेयर ठही आहे, अलाए केतिरा, त इलेक्ट्रॉन केॾे वञणु पसंदि कंदा आहिनि? इलेक्ट्रॉन वञणु पसंद कंदा आहिनि केॾे? पॉजिटिव ॾे। जीअं ई पॉजिटिव ॾे ईंदा लाज़मी आहे हिते असां केरु रखियो आहे? हिते असां केरु रखियो आहे? एम्पलीफायर यानी काउंटर। छा? एम्पलीफायर या एम्पलीफायर एंड काउंटर, ठीकु आहे, या स्केलर चवंदा आहियूं। हाणे जीअं ई हिते रेजिस्टर आहे लॻल, हाणे जीअं ई हेॾे ईंदो त एम्पलीफायर थोरो पल्स खे वॾो करे एम्पलीफाई कंदो। हाणे उन खां पोइ हेॾे रिकॉर्ड थींदो ऐं असांजो छा थींदो? काउंट थींदो। क्लियर? त ईअं ई असांजी काउंटिंग थींदी वेंदी, काउंटिंग थी वेंदी। तव्हांखे ख़बर आहे त हिन में पोटेंशियल केतिरो लॻाइबो आहे? हिन में पोटेंशियल वधि में वधि 3 to 9 वोल्टेज ओनली। लेस माना लेस पोटेंशियल, सफ़ा घटि में घटि पोटेंशियल ते बि ही इलेक्ट्रॉन ऐं होल पेयर ठहंदा। लाज़मी आहे एटम डिप्लीशन रीजन जा टुटा, जीअं ई टुटा त इलेक्ट्रॉन जो मजमूओ आयो, सफ़ा कैस्केड जीअं हुन में पढ़ियोसीं ईअं बीम ऑफ इलेक्ट्रॉन्स अची पहुचंदा हिते ऐं पल्स असांजो काउंट थींदो वेंदो। अहिड़े तरीक़े सां असांखे ख़बर पवंदी त वाक़ई आयोनाइज़िंग पार्टिकल्स जे करे थियो आहे। छो जो जेकॾहिं असां रिवर्स ब्यास न कयूं हा त पोइ असांखे वरी साॻियो ई प्रॉब्लम क्रिएट थिए हा, यानी जेके मटीरियल्स आहिनि उन्हनि जो बि करंट अची हेॾे काउंट थिए हा। तव्हांखे ख़बर आहे त असां GM काउंटर जेको पढ़ियोसीं उन में 1000 वोल्ट्स में यूज़ थींदी आहे बैटरी। माना उन गैस जे एटम खे टोड़ण जे लाइ इलेक्ट्रॉन होल पेयर करण जे लाइ असांखे 1000 वोल्ट्स पियो अप्लाई करणो पए। हिन में ॾिसो सफ़ा घटि वोल्टेज तो यूज़ करणो पवे। 3 खां 9 वोल्टेज एवरेज इहो आहे। 3 कयूं, 4 कयूं, 5 कयूं या अप टू 9 ताईं। हाणे त सफ़ा घटि थिए। इन जो मतिलबु आहे त जेकी असां हेॾे जेके लेस एनर्जी वारा पार्टिकल्स आहिनि उन्हनि खे बि काउंट करे सघूं था, उन्हनि खे बि डिटेक्ट करे सघूं था। क्लियर? ऐं हीअ ॾिसो फास्ट काउंटिंग थी वेंदी आहे। हिन में कंहिं क़िस्म जो को बि डेड टाइम कोन्हे, को बि काउंटिंग वारो प्रोसेस न कराइणो पवंदो। क्लियर? त ही छा आहे? ही जल्दी फास्ट काउंटर आहे। अहिड़े तरीक़े सां असां यानी इन खे यूज़ कंदा आहियूं। हाणे वरी ॿुधो त इहो इन जो वर्किंग छा आहे। जीअं ई हेॾा रेडिएशंस इंटर कराईंदासीं डिप्लीशन रीजन ते, जीअं ई डिप्लीशन रीजन ते इंटर थींदा त उन जा एटम्स टुटंदा, उहे इलेक्ट्रॉन रिमूव थींदो, इलेक्ट्रॉन ऐं होल पेयर ठहंदा। जीअं ई पेयर ठहंदा त इलेक्ट्रॉन केॾे वञणु पसंदि कंदा? माना असां हेॾा वोल्टेज अप्लाई कयल आहे त इहे इलेक्ट्रॉन केॾे वञणु पसंदि कंदा? पॉजिटिव ऑफ बैटरी। बैटरी जो जेको पॉजिटिव टर्मिनल आहे ओॾे वञणु पसंदि कंदा ऐं वेंदा। इहे त अलाए केतिरा हूंदा। पोइ हेॾे छा थींदो? हेॾे काउंटर लॻल आहे, एम्पलीफायर लॻल आहे, स्केलर लॻल आहे। इहो छा कंदा? इहे एक्चुअली काउंट कंदा, डिटेक्ट कंदा जल्दी जल्दी। इन में कंहिं क़िस्म जी का बि रुकावट न आहे, फास्ट काउंटिंग थींदी वेंदी। क्लियर? इहो कॉन्सेप्ट हूंदो आहे असांजो इन सेमीकंडक्टर मटीरियल खे यूज़ करण जो। हाणे ॾिसो हिन जूं मेजर पॉइंट्स। इट इज़ अ स्मॉल साइज, लो एनर्जी, अप टू 3 इलेक्ट्रॉन वोल्ट, 4 इलेक्ट्रॉन वोल्ट ताईं। ठीकु आहे? हाणे उन खां अलावा ही रिवर्स ब्यास्ट आहे ऐं उन जो जेको सरफेस आहे बैरियर PN जंक्शन आहे। B point, it is a fast counter in which the current flows when radiations are incident on it.
अंडरस्टूड आहे। ॾिसो ही जेको सेमी कंडक्टर मटीरियल आहे उन जे एटम खे टोड़ण जे लाइ वधि में एनर्जी केतिरी खपे 3 इलेक्ट्रॉन वोल्ट या 4 इलेक्ट्रॉन वोल्ट। ॾिसो केॾो लो एनर्जेटिक पार्टिकल बि असां डिटेक्ट या आयोनाइज़ कराए सघूं था। क्लियर। उन खां अलावा ही जेको आहे इहो फास्ट काउंटिंग करे थो, फास्ट काउंटिंग बि करो आहे। It can detect low energy particles, yes. No need of quenching, छो जो में गैस कोने डे टाइम यानी के वारो प्रॉब्लम नथो थिए, इन करे क्वांचिंग थींदी कोन। लो पोटेंशियल, केतिरो पोटेंशियल हूंदो आहे 3 वोल्टेज टू 9 वोल्टेज ताईं लो पोटेंशियल जो आहे। ऐं इट इज यूटिलाइज फॉर मेजरिंग द एनर्जी डिस्ट्रीब्यूशन ऑफ द रेडिएशन। हाणे लेकिन असां हुन में पढ़ियोसीं जीएम काउंटर वो एनर्जी खे मेजर न करे सघंदा, डिटेक्ट न करे सघंदा पार्टिकल्स जी। दिस इज अ होल कॉन्सेप्ट अबाउट सॉलिड स्टेट डिटेक्टर। नोट कयो शाबाश ऐं स्क्रीनशॉट कयो। हाणे ॾिसो अवां जे अॻियां रेडिएशन एक्सपोयर आहे। रेडिएशन एक्सपोयर जो मतिलबु इहो आहे त जॾहिं बि असांजा जेके रेडिएशंस जे करे असर थियनि, के इफेक्ट्स थियनि, कहिड़ा ख़तरनाक असर थियनि या त उहे बॉडीज़ जे टिश्यूज़ ते इफेक्ट कनि, डैमेज कनि उन्हनि खे, त उनखे असां छा चवंदा आहियूं रेडिएशन एक्सपोयर। ऑल द फॉर्म्स ऑफ रेडियो एक्टिव रेडिएशंस, एक्सरेज जीअं थिया, अल्ट्रावायलेट थिया, कैन डैमेज बॉडी टिश्यूज़। लाज़मी आहे इहे असांजा ख़तरनाक रेडिएशंस हूंदा आहिनि जेके बॉडी जे टिश्यूज़ खे छा था करे सघनि, डैमेज था करे सघनि। वी आर कॉन्स्टेंटली एक्सपोज्ड टू बैकग्राउंड रेडिएशंस व्हिच इज ऑलवेज प्रेजेंट। बैकग्राउंड रेडिएशन जेके असांजे एटमॉस्फेयर में रेडिएशंस मौजूद हुजनि, ख़तरनाक रेडिएशन जे बॉडी जे टिश्यूज़ खे डैमेज कनि, उहे चाहे बॉडी लिविंग हुजे या नॉन लिविंग हुजे। ठीकु आहे। हाणे ॾिसो उहे कहिड़ा आहिनि, अल्ट्रावायलेट रेडियो आइसोटोप्स हूंदा आहिनि असांजा। रेडियो आइसोटोप्स छा मां मिलंदा आहिनि, रेडियो आइसोटोप्स हूंदा आहिनि। रेडियो आइसोटोप्स छा मां मिलंदा आहिनि, फूड, एयर, ड्रिंकिंग वाटर मां, एंड आल्सो प्रोड्यूस आर्टिफिशियली। and radiations from radioactive waste and leakage from nuclear reactor। मतलब इहो आहे त इहे आल्सो असांजा जेके न्यूक्लियर रिएक्टर मां जेके न्यूक्लियर रिएक्टर जेकॾहिं लीकेज थो करे या उन मां जेके वेस्टेज वारा रेडिएशंस ख़ारिज थियनि था उहे बि असांजे एटमॉस्फेयर में अचनि था, इहे बि असांजा छा आहिनि, बैकग्राउंड रेडिएशंस आहिनि। रेडिएशंस जी मेजरमेंट कंहिं हिसाब सां थींदी आहे, दीज आर मेड विथ रेफरेंस टू द एक्टिविटी ए of radioactive source or with reference to the biological effects due to the absorption of ionizing radiations per unit mass on tissue of an organism called the absorbed dose। चवण जो मक़सदु इहो आहे त जेकी रेडिएशंस जी मेजरमेंट थींदी आहे या त उहे रेडियो एक्टिव जेके सबस्टेंस हूंदा आहिनि, जेको प्रोसेस थींदो आहे रेडियो एक्टिविटी, उन जे मुताबिक़ रेडिएशंस जी मेजर थींदी आहे। जेतिरा जेके आयोनाइजिंग पार्टिकल्स, आयोनाइजिंग रेडिएशंस हूंदा उन बॉडी ते डैमेज कंदा, इफेक्ट कंदा, एक्सपोज थींदा, उन जे मुताबिक़ यानी एब्जॉर्ब थींदा, उन जे मुताबिक़ इहा रेडिएशंस जी मेजरमेंट थींदी आहे। क्लियर। उन जे मुताबिक़ असां उनखे छा चवंदा आहियूं, एब्जॉर्ब्ड डोज चवंदा आहियूं उनखे। ठीकु आहे। हाणे ॾिसो अॻियां तव्हांजे यूनिट्स आहिनि। यूनिट्स एक्टिविटी यानी रेडियो एक्टिविटी यूनिट छा आहे, बेक्यूरल इन एसआई सिस्टम। क्यूरी इज आल्सो यूनिट ऑफ एक्टिविटी व्हिच इज इक्वल टू द 3.7 into 10 power 10 becquerel or 3.7 into 10 power 10 disintegration per second। हाणे डोज आल्सो क्वांटिटी या रेडिएशंस मेजरमेंट में इन जो यूनिट छा आहे, एसआई में गिरे इज द यूनिट ऑफ डोज इन एसआई सिस्टम। आल्सो गिरे इज इक्वल टू द जोल पर किलोग्राम। हाणे ॾिसो इन ई डोज जे मुताबिक़ ॿियो यूनिट रेडिएशन एब्जॉर्ब डोज, इन जे मुताबिक़ इहो हिकिड़ो रेडिएशन एब्जॉर्ब डोज छा जे बराबरि हूंदो आहे, 0.01 जोल पर किलोग्राम जे या 0.01 गिरे जे। अॻियां ॾिसो वरी इन ई डोज जे मुताबिक़ ॿियो क्वांटिटी यूनिट आहे रेम, रॉन्टीजन इक्विवेलेंट इन मेन। हाणे बायोलॉजिकल इक्विवेलेंट जेको डोज हूंदो आहे उनखे असां रेम में मेजर कंदा आहियूं, छा में, रेम में मेजर कंदा आहियूं। ठीकु आहे। रॉन्टीजन इक्विवेलेंट इन मेन मीन्स रेम। हाणे अॻियां ॾिसो डोज इक्विवेलेंट इन जे मुताबिक़ असां हिन खे छा में मेजर कंदा आहियूं, साइवर्ट में। छा में, साइवर्ट में। उन खां पोइ हाणे ॾिसो हिननि जी ॿिन्ही जो रिलेशन आहे 1 रेम इज इक्वल टू द 0.01 साइवर्ट। हाणे ॾिसो अव्हां जे अॻियां रेडिएशन डैमेज जो कॉन्सेप्ट आहे, माना एनर्जी एब्जॉर्ब्ड बाय द पैसेज ऑफ रेडिएशंस थ्रू ह्यूमन बॉडी गिव्स rise to structural changes called
called radiation damage. चवण जो मक़सदु इहो आहे त जॾहिं ह्यूमन बॉडीज़ रेडिएशंस खे एनर्जी जे ज़रिए एब्ज़ॉर्ब था कनि, जीअं ई एब्ज़ॉर्ब थींदा रेडिएशंस त उन जे बॉडी जे ह्यूमन बॉडी जे टिश्यूज़ ते फ़र्क़ु पवंदो, इफेक्ट पवंदो, डैमेज थींदा। उन जे डैमेज थियण जे करे थींदो छा, एक्चुअली उन जी स्ट्रक्चर चेंज थींदी आहे। जेकॾहिं स्ट्रक्चर चेंज थींदी त असां पक सम्झंदासीं त इहा छा थियो आहे, इहो रेडिएशन जो डैमेज थियो आहे, माना रेडिएशन जे करे इहो इफेक्ट थियो आहे। कंट्रास्ट to the use of radiation in medicine, nuclear radiation can be very dangerous to human body. They can damage body cells. Excessive radiations may cause cancer or incurable radiation sickness to a human being. A large number of body cells will be destroyed if it is irradiated for a long time. इन जो मतिलबु इहो आहे त जेके न्यूक्लियर रेडिएशंस आहिनि उहे ह्यूमन बॉडीज़ ते वॾो इफेक्ट कंदियूं आहिनि। कैंसर बीमारी थी सघे थी, अहिड़ी जानलेवा बीमारी जिन जो को हल ई न हुजे, रिकवरी न थी सघे त अहिड़े क़िस्म जा इहे न्यूक्लियर रेडिएशंस हूंदा आहिनि जेके असांजे ह्यूमन बॉडीज़ ते इफेक्ट थींदा आहिनि। हाणे ॾिसो, अ बॉडी इज़ स्ट्रांगली irritated may suffer the following disease. जेकॾहिं बॉडी में हद खां वधीक रेडिएशंस अची वञनि, उन्हनि ह्यूमन खे छा थो थी सघे, ही बीमारियूं थी सघनि थियूं। हाणे ॾिसो कहिड़ी बीमारी आहे, एनीमिया। एनीमिया कहिड़ी बीमारी हूंदी आहे, जंहिंखे चइबो आहे रेड ब्लड सेल्स जी कमी, माना रत जी कमीअ वारी बीमारी खे छा चइबो आहे, एनीमिया। ॿी हूंदी आहे लेकीमिया। हाणे इहा कहिड़ी बीमारी आहे, इहा असांजी जॾहिं वाइट ब्लड सेल्स छा थी वेंदा आहिनि, इंक्रीज़ थी वेंदा आहिनि, तॾहिं जेका बीमारी थींदी आहे उहा कहिड़ी हूंदी आहे, असांजी लेकीमिया। ॿी हूंदी आहे मेलिग्नंट ट्यूमर्स। हाणे इहे छा हूंदा आहिनि, इहे ज़हरीला ॻोढ़ा थी पवंदा आहिनि जिस्म में, मथे में, ठीकु आहे। इन खे चइबो आहे इन यानी ज़हरीलनि ॻोढ़नि वारी बीमारी। कैटारक्ट्स, इहा कहिड़ी बीमारी आहे, जॾहिं बि कंहिंजी अखि में मोतियो थी पवे या अखि में पाणी पियो वहेसि त इहा कहिड़ी बीमारी आहे, कैटारक्ट्स, ठीकु आहे, अखि जी बीमारी। ॿियूं खोड़ सारियूं बीमारियूं इन्हनि रेडिएशंस जे करे, असांजा तापकारी जेके ख़तरनाक जुज़ा आहिनि, रेडिएशंस आहिनि, उन्हनि जे करे खोड़ सारियूं ॿियूं बि बीमारियूं थी सघनि थियूं। उन्हनि जे लाइ बचाव प्रिकॉशंस कहिड़ा हूंदा आहिनि, उहे ॾिसो। by decreasing the time spent near a radioactive source। माना चवण जो मक़सदु इहो आहे त जेकॾहिं रेडियोएक्टिव जेको सोर्स आहे उन जे भरिसां टाइम एतिरो न गुज़ारिजे। क्लियर? by increasing the distance from a source, जेको सोर्स आहे रेडियोएक्टिव उन खां परे रहणु घुरिजे, इहो कॉन्सेप्ट आहे। by absorbing the radiation in shielding material, जेके रेडिएशन एब्जॉर्ब करायो था या यानी जेके रेडिएशन एब्जॉर्ब करायो था उनखे शील्ड में रखो, कवर करे उन खां पोइ एब्जॉर्ब करायो, इहो कॉन्सेप्ट आहे। नेवर ब्रिंग अ सोर्स क्लोज टू द आईज फॉर एग्जामिनेशंस। चवण जो मक़सदु आहे त सोर्स खे, जेको रेडियोएक्टिव सोर्स आहे उनखे अखि जे भरिसां न खणी अचणु घुरिजे, चकास करण जे लाइ, चेक करण जे लाइ, ॾिसण जे लाइ। क्लियर बाबा? ओके। हाणे आहे ट्रीटमेंट बाय रेडिएशन मस्ट इन्वॉल्व मिनिमम पॉसिबल टाइम फॉर रेडिएशन एक्सपोजर। रेडिएशन जे ज़रिए जेकी ट्रीटमेंट कई वञे उन में छा हुजणु घुरिजे, इहा पॉसिबिलिटी लाज़मी आहे त तव्हांखे टाइम छा लॻाइणो पवंदो, घटि लॻाइणो पवंदो। छा? टाइम घटि यानी के लॻाइणो पवंदो। क्लियर बाबा? सो ही आहे अव्हांजे अॻियां रेडिएशन डैमेज। सो नोट करे वठो ऐं स्क्रीनशॉट करे वठो। शाबाश। हाणे ॾिसो रेडिएशन टेक्निक्स इन वेरियस फील्ड्स, माना रेडिएशंस जूं टेक्निक्स छा हूंदियूं आहिनि मुख़्तलिफ़ फील्ड में। केमिकल रिएक्शन इंड्यूस्ड बाय रेडिएशंस। Some chemicals can be synthesized using radiation effects। Synthesize माना decompose थी वञण, माना कुछ केमिकल्स अहिड़ा हुजनि जेके रेडिएशन जे करे छा थी पवनि, decompose थी पवनि। छा थी पवनि? decompose थी पवनि। जीअं असांजो रेडियोलाइसिस में थींदो आहे पॉलीमराइजेशन। रेडिएशन can slit among long chains of molecules।
माना इनजो मतिलबु आहे त जॾहिं हिकु या हिक खां वधीक मालिक्यूल पाण में मिलनि ऐं हिकिड़ो वॾो मालिक्यूल या कंपाउंड ठाहिनि त उनखे छा चइबो आहे पॉलीमेरिज़ेशन। छा चइबो आहे पॉलीमेरिज़ेशन। जीअं प्लास्टिक आहे, रबड़ आहे, फाइबर आहे, ठीकु आहे, पॉलीथेरिन आहे, पॉलिस्टर आहे। Sterilization, a beam of electrons यानी बीटा पार्टिकल, अल्ट्रावायलेट या गामा रेस can destroy or deactivate बैक्टीरिया। इनजो मतिलबु आहे त स्टेरिलाइजेशन जो मतिलबु आहे त जॾहिं कंहिं बैक्टीरिया खे डिस्ट्रॉय करे कंहिं शइ खे क्लीन कयूं, बैक्टीरिया के ज़रिए यानी बैक्टीरिया के डिस्ट्रॉय कयूं ऐं उन्हनि खे छा कयूं डिस्ट्रॉय करे उन कंहिं बि बॉडी जे सफ़ाई कयूं, कंहिं बि बॉडी जी छा कयूं सफ़ाई कयूं त उनखे छा चइबो आहे स्टेरिलाइजेशन। ठीकु आहे बाबा। हाणे हिन में ॾिसो हैंस इट इज़ यूज़फुल टू स्टेरिलाइज़ माना सफ़ाई करणु मेडिकल सप्लाइज़ में सच एज सिरिंजिस थींदियूं आहिनि, नीडल्स थींदियूं आहिनि, ग्लव्स थींदा आहिनि, कैथीटर थींदा आहिनि ऐं उनखां अलावा अदर हॉस्पिटल इक्विपमेंट्स थींदा आहिनि। इन्हनि जे ज़रिए असां छा रहंदा आहियूं साफ़ रहंदा आहियूं, हिफ़ाज़त में रहंदा आहियूं। अॻियां ॾिसो फूड प्रिजर्वेशन। A stored food material is attacked by microbial activity that causes it to spoil। चवण जो मक़सदु इहो आहे त जेको असांजो मटीरियल फूड पियो हूंदो आहे उते अची माइक्रोबियल माना सफ़ा नंढड़ा बैक्टीरिया वांगुरु हिकिड़ा ज़रड़ा हुजनि उहे अची हिन ते छा कनि अटैक कनि, एक्टिविटी थिए रेडिएशंस जी। क्लियर। उन खां पोइ उहो छा थिए स्पॉयल थी वञे, डैमेज थी वञे। रेडिएशन ट्रीटमेंट हैज़ शोन बेटर रिजल्ट फॉर प्रिजर्वेशन एंड स्टोरेज ऑफ फूड स्टफ। गामा रेज फ्रॉम a cobalt 60 or cesium-137 source can be used for grains, spices, vegetables, meat, poultry and fish। ठीक है बाबा। हाणे अॻियां ॾिसो रेडियोग्राफी आहे। छा आहे रेडियोग्राफी? द पॉसिबल फॉल्ट इन मशीनरी ऑफ अ प्लांट। Cracks in metal, casting and welding faults can be detected by using gamma rays by producing radiographs. These radiographs are also used to locate the exact position of tumor in brain। चवण जो मक़सदु आहे त रेडियोग्राफी छा खे चइबो आहे बाबा? जेका एक्सरे कबी आहे न इहा छा आहे? इहा रेडियोग्राफी आहे। जेकॾहिं कंहिंजी टंग बांह टुटी थी पवे, भॼी थी पवे ख़ुदा न ख़ास्ता त पोइ छा थो थिए एक्चुअली इन में इन जी लाज़मी चवंदा त बाबा फोटू कढाए अचो। क्लियर। इहो जेको फोटू कढाइबो आहे एक्सरे मशीन सां कढाइबो आहे त इहो छा आहे? इहा रेडियोग्राफी आहे। पर जेकॾहिं कंहिं मशीन में फॉल्ट आहे अंदरां उनजो बि उनजो फोटू स्केच निकिरंदो आहे, उहा बि छा आहे रेडियोग्राफी ई आहे। क्लियर बाबा। ऐं उनखां अलावा ब्रेन में जेकॾहिं ट्यूमर हूंदो आहे जेकॾहिं जीअं असां सीटी स्कैन कराईंदा आहियूं, सीटी स्कैन कंप्यूटराइज़ टोमोग्राफी, सीटी स्कैन कराईंदा आहियूं इहा बि रेडियोग्राफी में थी अचे। MRI कराईंदा आहियूं उहा बि छा में थी अचे रेडियोग्राफी में थी अचे। हाणे नोट करे वठो ऐं स्क्रीनशॉट करियो। हाणे न्यूक्लियर फिजिक्स में ही असांजो टॉपिक्स जे लिहाज़ सां लास्ट लेक्चर वीडियो आहे। ठीकु आहे बाबा। हाणे असां इंशाल्लाह जेको कमिंग लेक्चर वीडियो ठाहींदासीं उहो पास्ट पेपर्स जेके यूनिवर्सिटी मेडिकल वारी में अची चुका आहिनि MCQs क्वेश्चन इंशाल्लाह उन ते ठाहिबो। तेसि ताईं अल्लाह वाही। थैंक यू।